तो जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सबके स्वागत हे हमर नवा व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, हमन अभी जाथन माटी लाए बर। ये दे, दोनों कोई जाथन। अउ संगवारी हो, हमन ह माटी के का करने वाला हन, तेला आप मन वीडियो में दिखाबो। तो आप मन वीडियो में बने रहो तब तक के लिए ना गा। ए, ज्यादा मत चेताना। थोड़ा सा कर। हाँ, रोज के। हो। ते है ना? सब लोग बनाते। रात को बनाते। चल, दो घमेला जल्दी कर। ये ह मस्त हे भाई। वो दूसरा वाला हरे ना। तो संगवारी हो, माटी ला भी हमन ले जाबो, तो अपन वीडियो में बने रहा। चलो फिर संगवारी हो, माटी ले जाके आत। तो संगवारी हो, हमला भी करना है हमर किचन ला नया, मतलब डेकोरेट करना है संगवारी हो हमर किचन ला। ये देख सकते हो, हाँ। तो संगवारी हो, किचन फिलहाल ऐसे है, ऐसे हेवे। तेला कुछ अलग बनाना है, तो चल निकाल, पूरा खनबे। पूरा ओमला हटाना। एहो कुछ नहीं होय ना। ऐसे है, तेला बनाना है। लकड़ी हरे कथे ना। तो जब बन जाही संगवारी हो पूरा किचन, ओकर बाद में आप मन ला वीडियो में दिखाहूँ कि कैसे दिखथे ओकर बाद। अबे अंदर होही तो लकड़ी है। नहीं हे गा, ऊपर में हे, हाँ। लकड़ी ह मट्टी में छवा हे। चलो फिर तब तक खनथे, कब तक के रेडी कर पाथन, तेला आप मन ला वीडियो में दिखाहूँ। अउ जो नया हो जी, ओमन चैनल ला सब्सक्राइब करना अउ वीडियो ला लाइक कर देना अउ प्यारा से कमेंट भी कर सकथो आप मन ह। चलो फिर आप मन ह बने रहो वीडियो में आखिर तक, फिर हम दिखाबो पूरा लुक किचन के। तो हमर नया किचन बनात हन संगवारी हो, देख सकते हो। काम चालू हे हमर नया किचन रेडी करे के, देख सकते हो आप मन ह। तो संगवारी हो, हमर किचन के फाइनली लुक कंप्लीट हो चुके हे। पुराना किचन हे, लेकिन हमन ह ओला नया बना हन। अभी अभी कुछ कुछ चीज में चेंज करे हन संगवारी हो। तो चलो मैं दिखात हूँ हमर किचन के न्यू लुक। संगवारी हो, हमर किचन के पहला ये दरवाजा और ये साइड ये हरे हमर नया चूल्हा अउ ये साइड देख सकथो जो एला चेंज करे हवन हमन मन ह। ये दे एकर पूरा ये और ऐसे टाइप से हे, देख सकथो। ये दे ऐसे टाइप से दिखत हे संगवारी हो कुछ। ये दे ऐसे टाइप से। तो कैसे बनिस संगवारी हो, आप मन कमेंट में बताओ, नया चेंज करे हन ते। और वीडियो अच्छा लगी तो लाइक कर देना जी, और कमेंट करके बताना जो हमन बना हन वो अच्छा है लगिस होही तो कमेंट कर देना। चलो फिर हमन मिलथन दूसर व्लॉग में।